हेलो दोस्त, राधे राधे। बोलो कैसन बनी। हम आशा करते हैं कि स्वस्थ थे, मस्त थे और अपना अपना काम में व्यस्त थे। तो हम लोग गीत ले आयल बनी शिव चर्चा भजन। तो प्रेम से सुनी लो और वीडियो को लास्ट में बताई लो कि कैसन लगल हमारा भजन। हर हर महादेव, मैया पार्वती की जय। हरिंदर भैया मिलन जी के चरणों में कोटि कोटि प्रणाम। बाढ़े से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। बाढ़े से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। काहे न अइले हो, काहे न अइले, काहे न अइले हो, काहे न अइले। 12 से 3 बज गईले, हमार गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमार गुरु काहे न अइले हो। मिश्री बादाम सब रखले तवैले, मिश्री बादाम सब रखले तवैले। रहिया निहारत अखिया लोड़ैले, रहिया निहारत अखिया लोड़ैले, अखिया लोड़ैले हो, अखिया लोड़ैले। कहवा ले देरिया लगैले, हमारे गुरु काहे न अइले हो। कहवा ले देरिया लगैले, हमारे गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। मिर्गा के छाला बाजार से मंगवानी, मिर्गा के छाला बाजार से मंगवानी। रुद्राक्ष कंगनवा तो हम ही ले आनी, रुद्राक्ष कंगनवा तो हम ही ले आईनी। शिष्या के काहे रोइले, हमारे गुरु काहे न अइले हो। शिष्या के काहे रोइले, हमारे गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। गलियान गलियान से शिष्या बोलवनी, गलियान गलियान से शिष्या बोलवनी। शिष्या बोलवनी हो, शिष्या बोलवनी। संगही में गुरु हम भैया बोलवनी, संगही में गुरु हम भैया बोलवनी। काहे के देरिया लगौले, हमार गुरु काहे न अइले हो। काहे के देरिया लगौले, हमार गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमार गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। काहे न अइले हो, काहे न अइले, काहे न अइले हो, काहे न अइले। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो। 12 से 3 बज गईले, हमारे गुरु काहे न अइले हो।
हाँ तो दोस्त, कैसा लगल हमार भजन कमेंट बॉक्स में लिख के ज़रूर बताए लोगनी। और वीडियो पसंद आई तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब लोगनी। और ऐसा ही प्यार दुलार और सपोर्ट करत रही लोग कि नया नया वीडियो हमारे लोग के लिए आवत रहे। तब तक के लिए बाय बाय।